Captain Babar Khan. मुअर्रिखीन मुताबिक डोगरा राज के खिलाफ बगावत मौका टे गिलगित बल्तिस्तान जवाई हुए कैप्टन बाबर खान सरपरस्ती उलो आज़ादी जंग बुट बहादुरी का एतमन। कैप्टन बाबर खान के दाइनी कामरेड शुए लेह अमित लद्दाख कुलबिला तोलुम गिलगित बल्तिस्तान खा डोगरा कंबाइंड फोर्स फतो तस्लो कामयाब मनमन। मुअर्रिखीन मुताबिक गिलगित स्काउट से जवाई हुए 28,000 मुरब्बा मील डोगरा तसल्लुत सुम आज़ाद ओतमन। सूबेदार सफ़ीउल्लाह बेग जंग आज़ादी गिलगित बल्तिस्तान उलो सूबेदार सफ़ीउल्लाह बेग के खदमातिंग बुटन अहम बिसन। इन्हें 1935 तुम 1951 खा गिलगित स्काउट्स लो ईमो खदमातिन ओगुनिमी। कैप्टन बाबर खान ने 1948 जंग आज़ादी उलो सूबेदार सफ़ीउल्लाह बेग के खदमातिन हन ईमो तहरीरन लो गिरमी बई दा इन गिरमी में तेसे बई 10 मई 1948 लो बिशल कारगिलटे हमला तुमन के फोरी पुलटे सूबेदार सफ़ीउल्लाह बेग के हन अहम पिकेट नटे कब्जा तुमी। दा दुश्मन फौजर शदीद नुकसान उछिमी अमित वजह चुम बादलो मनाशी के ऑपरेशन लो बुटन फायदा मनिमी। मौकाटे सूबेदार सफ़ीउल्लाह बेग के कर्नल सुंकरान सिंह टे अमिन ईमो प्लाटो निकास कर दो होले करगिलट निचम इनटे हमला एतिमी दा इते दौरान 24 इंडियन आर्मी की गिरफ्तार होतिमी दाबुटन भारतीय फौज के हलाक होतिमी। इते दौरान इन लद्दाख के स्कर्दो रोड के ब्लॉक के तिमी अमित वजह चुम परकोता के तोलती उलो मुकीम दुश्मन 500 फौजी लद्दाख के कारगिलटर दुष्कलता संयोमनुमन। अमित वजह चुम परकोता के तोलती उलो मुकीम दुश्मन 500 फौजी लद्दाख के कारगिलटर दुष्कलता संयोमनुमन। बिशल 6 सितंबर 1948 लो दुश्मन हमला तुमन के इतोलो सूबेदार सफ़ीउल्लाह बेग जोचीला टापटे दो कंपनी में सरबराही चम। मौका ते इनका ड्यूटी ते मामूर बम जवायो बुट बहादुरी का न सिर्फ दुश्मन में खंदक चिनर दोबम के उडो मतसलो कामयाब मन मन बल्कि और शदीद नुकसान के उछी मन। ग्रुप कैप्टन शाखा ने जूनियर अफसर तौरटे गिलगित स्काउट्स लो शमूलियत तिमी इन्हें डोगरा फोर्स के खिलाफ स्कीमो फोर्स से सरबराही तिमी। जंग आज़ादी दौरान बुटन खदमात वजाटे इनर सितारे जुरात चुम नवाजा इतमन। आज़ादी चुम बाद इन्हें पाकिस्तान एयर फोर्स लो कमीशन हासिल तिमी। कैप्टन Shah Khan 19 अप्रैल 1924 लो हुंजुलो दिमनम दाखिन मीर मोहम्मद नजीम खान ईबम खिन 19 नवंबर 2016 लो दालमनिमी। कराची एग्रीमेंट 21 अप्रैल 1948 लो कराची लो अमित इते वक्त पाकिस्तान दारुल खिलाफा बिलुम उसको फरीकेन दरमियान हन एग्रीमेंटन साइन तुमन इके फरीकेन लो पाकिस्तान आज़ाद जम्मू कश्मीर के दा आल जम्मू एंड कश्मीर कॉन्फ्रेंस शामिल बिसुम। अमित कराची एग्रीमेंट इकटे याद चान गुते एग्रीमेंट लो इतते एतमन के दिफा foreign policy UN commission for India and Pakistan का मुज़ाकरात इख्तियार गिलगित बल्तिस्तान तमाम मामला तिंगलो कोऑर्डिनेशन ने इख्तियारात समेत दबार सब्जेक्टिंग पाकिस्तान हवाला एतमन। मगर गुत्तिचागा काबिल गौर बिलुम गिलगित बल्तिस्तान नुमाइंदा वफ्दन या नुमाइंदा नपम। मोरखीन मुताबिक गिलगित बल्तिस्तान इंतजामी मामलातिंग पाकिस्तान हवाला तसिल चिकन अल्तो वजूहातिंग बिसुम। पहली वजह गिलगित बल्तिस्तान आज़ाद जम्मू एंड कश्मीर खारिसाई अपिम जोग्राफियाई तौरते गिलगित बल्तिस्तान कश्मीर चुम कटा बिलुम। दूसरी वजह आज़ादी हासिल तुम चुम्बाद गिलगित बल्तिस्तान से पाकिस्तान लो शमूलियत से ख्वाहाबम या पाकिस्तान का मना से ख्वाहिशोशम। मगर international crisis group के मुताबिक कराची एग्रीमेंट गिलगित बल्तिस्तान लो ज्यादा मकबूल ओमनिमी अमित वजह गुते एग्रीमेंट लो गिलगित बल्तिस्तान गैर मौजूदगी बिलुम। Northern areas council अगरचे गिलगित बल्तिस्तान से महाराजा हरि सिंह सुम आज़ादी सुम बाद पाकिस्तान लो शमूलियत ख्वाहिश तम, लेकिन जम्मू और कश्मीर वजह पाकिस्तान गुते खित्ता जम आयतिमी। मोरखीन मुताबिक गिलगित बल्तिस्तान या कलसुम पाकिस्तान लो शमूलियत ऐलान बावजूद गुते खित्ता इंतजाम अमली तौर बे बल्कि कागजी तौर कमन टाइम खा जम्मू और कश्मीर एगुसरमी। 1947 तुम 1990 खा गिलगित बल्तिस्तान FCR यानी frontier crime regulation जरियाटे एगुसरमन। दौरान सियासी केदा कानूनी मामला ministry of Kashmir affairs and northern areas यानी काना एपची दुआसमी। इते दौरान गिलगित बल्तिस्तान सिस पाकिस्तान के आज़ाद कश्मीर सिसर हासिल बिसुम इके बुनियादी हकूक चिंगसुम महरूम ओतुमन। 1970 लोग गिलगित एजेंसी के बल्तिस्तान मिलाया तन हन इंतजामी यूनिट अंदसमनमन और इसे एक नादरन एरियाज ओसुमन। 1963 लो पाकिस्तान हन मुआहिदान साइनो पाकिस्तान फ्रंटियर एग्रीमेंट के तहत हुंजुए रासकाम के दा बल्तिस्तान शासकाम ट्रैक्स चीन हवाला एतमन। 1969 लो northern areas advisory council यानी NAAC क़याम अमल दुसुमन। 1974 लो गुते एक बदलनतन northern areas council यानी NAC ओसुमन। इते सुम्बाद 1974 लो northern areas legislative council एक ओसुमन। 1974 लो ई ministry of Kashmir affairs and Gilgit Baltistan या कलसुम लीगल फ्रेमवर्क के आर्डर जारी मनीमी। 1984 Karakoram highway दुमनुम संबाद गुते खित्ता अहमियत बुट बड़ा मनिमी। 1990 अल जहाद ट्रस्ट गिलगित बल्दिस्तान हैसियत तायुन गने supreme court of Pakistan का रिजू एतिमी। 28 मई 1999 सुप्रीम कोर्ट ई मोहन इंतहाई अहम फैसला नुलो न सिर्फ गिलगित बल्तिस्तान अवामर पाकिस्तान शहरी तस्वुर ओतस बल्कि हुकूमत पाकिस्तान गिलगित बल्तिस्तान से मसावी हुकूक चिन ओगुन से यकीनी गने 6 महीना वक्त को उछीमी। सुप्रीम कोर्ट इत फैसला चुम्बाद हुकूमत इख्तियारातिन मुंतकली गने बुटन इक़दामातिन एतिमी। बहरहाल इते खिलाफ बुटन पॉलिसी सर्कल जिन उयकल चुम बुटन एतराजातिन सामना मनिमी। नवंबर 2018 सुप्रीम कोर्ट 7 रुकनी बेंचर इसमन के गिलगित बल्तिस्तान आइनी रिफॉर्म्स गने वफाकी हुकूमत हन आला सतही कमेटियन कायम इतबी। इते चुम बाद साबिक सदर परवेज मुशर्रफ दौरलो मुकामी सिसर इंतजामी इख्तियारातिन ओगुन से गने deputy chief executive ओहदा के दिसमनवन। मगर योन इख्तियारातिन चीफ एग्जीक्यूटिव एप्टी में बिसुम गुते ओहदा वफाकी वजीर कश्मीर अफेयर्स इरीन में बिलुम। बादलो मुशर्रफ दौरलुई चीफ एग्जीक्यूटिव ओहदा गिलगित बल्दिस्तान सिसर उछीमन। लेकिन 29 अगस्त 2009 लो पाकिस्तान पीपल्स पार्टी हुकूमत या कलसुम Gilgit Baltistan empowerment and self governance order 2009 जरियाटे मजीद इस्लाहात इन एच में गिलगित बल्तिस्तान सिसर मजीद इख्तियारात इन उगुई में गिलगित बल्तिस्तान सूबा दिस्मन से ऐलान तुमन। चीफ एग्जीक्यूटिव दिशलो चीफ मिनिस्टर यानी वजीर आला ओहदा के this मनमन इते सुम इलावा गवर्नर ओहदा के this मनमन गुते ऑर्डिनेंस काबीना पास इतमी। इते सुम बाद इते वक्त मुसदर आसिफ अली जरदारी इते टे साइन इतमी। इते ऑर्डर तहत गिलगित बल्दिस्तान लेजिस्लेटिव असेंबली के गिलगित बल्दिस्तान काउंसिल कयाम अमलर सुमन। तेलटे गिलगित बल्दिस्तान पाकिस्तान आइनी तौरटे जम एतसुम बगैर province like status इच्छिमी। मोरखीन मुताबिक 1993 लो आज़ाद कश्मीर हाई कोर्ट या कलसुम गिलगित बल्तिस्तान कश्मीर जम एतसे कोशिश एतुमन लेकिन गिलगित बल्तिस्तान से इते खिलाफ मुजाहरन एतसुवजाचुम supreme court of Pakistan Azad Kashmir high court फैसला रद्द एतिमी। पाकिस्तान 1974 लो state subject rule खत्म एतमी। गुते खित्ता यानी गिलगित बल्दिस्तान वक्त निय सिका का मुख्तलिफ इकिचिनटे मशहूर दुआसिमी। गुते खित्ता यानी गिलगित बल्तिस्तान वक्त निय सिका का बुटन इकिचिनसुम मशहूर मनिमी। दा गिलगित बल्तिस्तान बुटन इलाका नटे बुटन सालिंग खात हुमशुए कब्जा दुआसिमी। लेकिन मोतो गुते खित्ता गिलगित बल्तिस्तान इकटे मशहूर बिला। पाकिस्तान का इल्हाक तुमसुम्बाद गिलगित बल्तिस्तान इंतजामी उमूरलो मुकामी सिस नजरअंदाज तुमन अमित वजाचुम गुते खित्ता सिस खुसूसन आला तालीमी अफ्ता नौजवायुलो एहसास महरूमी खतरनाक हद खा बड़ा मनीला। यकुम नवंबर 2020 से जश्न आज़ादी तकरीब मौकाटे वज़ीर आज़म इमरान खान ने गिलगित बल्तिस्तान अबूरी सूबा दिस्मन से वफाकी हुकूमत फैसला जिक्र तईन अबूरी सूबा दुमनम सुम्बात कौमी असम्बली के सेनेट लो सीट शो ओवस के चागा तई। वक्त इंतहाई अहम बिलक के गुते इलाका नौजवाई व महरूमी में अजाला मनीष गुते खित्ता कौमी असम्बली लो दा सेनेट लो नुमाइंदगी मनीष ताकि गिलगित बल्तिस्तान अवाम उइमो इंटरेस्ट दिफा इतस ओमनशन।